श्री राम, जय गौ माता री भाई लोग। आज आपरो भाई आयो है नयो ब्लॉग लेने वाला। आज ब्लॉग रे हेती बण्योड़ा रहिजो, क्योंकि आज ब्लॉग में बहुत ही ज्यादा मजो आवने वालो है। और आज काई रेवने वाला है ब्लॉग में, वो बण्योड़ा रहिजो हेती, ने नी रिया तो मालूम नी पड़ेला, तो जुड़ जाओ हेती। आयो खेत रे मायने, और खेत रे मायने वो देखो बह रियो है भजाभज पानी। आ तो वो बाले है देख लो बंदा, यानी केरा। तो केरा आज बाले रिया, दो जने रहना पड़े, क्योंकि नी तो लार फूट जा पानी। देखो ट्रैक्टर आई गयो है और दवाई रो छिड़काव करो। अब आते दवाई ववाई मिक्स कर रिया हूँ। अच्छो तो अपन उते आगे। वो बोलो ना फिर मरी। तो ए देख सको, ए गेहूं है। अब उन गेहूं रे मायने आपो दवाई रो छिड़काव करो। काई है कि मायने अळियो घणो है, तो आज उन गेहूं रे मायने दवाई रो छिड़काव करो। ए देख लो भाईड़ो। तो भाई लोग, ये देखो पाइप वाइप खींचे रिया हाथ में, और अब देखो आपो इन टाइम लागोड़ा ड्यूटी में।